सब 70% तो फेस इंप्रेशन तै पता लग जाए इंसान झूठ बोले कि सच बोले। नहीं, वीडियो तो बहुत बना फेक भाई, यहाँ वो मदद कर दो, ये कर दो, पता लग जाए। लेकिन और यहाँ ये वीडियो ये देखे कि यहाँ सच में जरूरत है। और एक हरियाणा 72 देखण वाले सभी दर्शकां नै मीत डाटा की राम राम भाई। आज उस वीडियो में अपणे या माता जी भी रोण लग रही थी भाई, मेरे धोरै बैठी बैठी। और उस टाइम भी एक जिक्र चला था हमने वीडियो में, आए भाई, अक मदद कुकर होवे, किस तरीके तै मदद होवे इतनी बड़ी। लेकिन मैंने वीडियो बना दी थी उस टाइम पर, मैंने भी नहीं सोची भाई कुकर आगे के होगा, के नहीं होगा। लेकिन जब रिस्पॉन्स आया, मतलब सारे काके ताऊ मिल के आड़ै आण लग गए, अपने जो इतने पत्रकार साथी थे आड़ै में पहुंचण लग गए, धीरे धीरे या मदद नजदीक लग गई भाई। आज बबलू भी एडमिट करवा दिया है, हॉस्पिटल के अंदर ले गए हैं। या सारी आप सबकी मेहरबानी तै जो काम होया है। इस माता जी के आंसू आपने देखे थे, किस तरह 32 साल का एक बेटा अपने खाट के ऊपर लेट रहा था और या धोरै बैठी बैठी रोण लग रही थी। तो अपने साथ में सोनू दलाल पत्रकार साथी है, इसने भी बहुत सहायता करी, बहुत सी पहले भी मदद करवाई है, काफी समाज सेवा में आगे रहा है। एड़े फेर डाटा फेर आया था, डाटा फेर बहुत बड़ी मदद करवाने का काम करा है। भाई साहब, पहले तो आपका धन्यवाद। राम राम भाई सारयां नै, पूरा डाटा गाम नै राम राम। और भाई आपने भी वीडियो की शुरुआत करी, कुछ भी मतलब अच्छा माड़ा कुछ भी था मन में, पर बढ़िया बात कही थी कि शुरुआत कर दी। और वो शुरुआत में पूरा डाटा गाम का मैं इसलिए धन्यवाद करूँ, पहले भी अपनी बात चली थी कि गाम जब उठ जाया करे तो कोई चीज बच्या नहीं करदी, फिर वो किसी चीज में पाछे डाल दे, गाम राम होवे है। गाम का धन्यवाद इसलिए करां हाँ कि इस परिवार में कुछ खूबी पाऊंगी। हर आदमी खातर गाम नहीं उठ सकता भाई। गाम या तो मतलब गा रहा किसी तै लड़ाई है लड़नी हो प्रशासन का सरकार के खिलाफ जब उठेगा, या फिर अच्छे काम में, या फिर जो कर राजनीति उसमें तो फिर गाम में धड़े बंट जे हैं। उरे राजनीति नहीं थी, इस भाई का भाग जोर कर रहा था मैं। ताई तो उस दिन आप भी बैठे थे, उरे बैठे थे, ताई तो मिल के गए, वीडियो तो एक हफ्ता बाद बना के गए। हाँ, उस दिन यह बात चल रही थी, अगर गाम राम इकट्ठा होकर खड़े हो गया नहीं, तो फिर 1 करोड़ छोड़ भाई, 5 करोड़ भी करने पड़ गए तो फिर छोटी बात नहीं है, क्योंकि गाम राम बहुत बड़ी ताकत हो है। पूरा डाटा गाम का मैं हाथ जोड़ के धन्यवाद करूं भाई, गाम राम ने अपनी ताकत दिखाई। तमाम मीडिया के साथियां का धन्यवाद करूं, क्योंकि एक सोशल मीडिया ऐसा जरिया बना जिसका माध्यम तै हरियाणा नहीं, हिंदुस्तान नहीं, विदेश का कोना कोना तक ये आवाज गई और उन सब ने तमाम साथियां पर विश्वास करके ने और रुपये भेजे। मैं राजनीति वाले का भी धन्यवाद करूं, हालांकि वोटां की टाइम पर तो सारे अपने नंबर जरूर बनावा। पहली बार, मैं तो पहली बार कहूंगा, मन्ने 7 साल हो गए, आज तक बहुत कम गए। हालांकि मैं खुल के कहूं, रणबीर लोहान जी हैं भाई, बोंगरा गांव में बिजली पड़ गई थी, ओड़े भी 1.5-2 लाख का सहारा लाया भाई बेब्या ने। थुआ गांव में एक भाई का लाख रुपये मेरे कहने तै ओड़े भी दे के आए थे। सिसाए में मशीन कान की खुगी थी, ओड़े भी 51,000 तै शुरुआत करी, वो कर दे रहे हैं। लेकिन और जो भाई हैं, चाहे जस्सी पेटवाड़ा भाई वर्तमान विधायक हैं, 51-31,000 पहले दिए, उसके बाद 1 लाख का चेक दिया और 1.25 लाख रुपये उनके रिश्तेदारां ने और 25,000 रुपये उसके साथियां ने मिला के वो भी मदद करके, उनका भी मैं धन्यवाद करूं कि स्थानीय विधायक होने के नाते उनने मदद करी। उसके साथ विनोद भ्याणा जी हैं जो हांसी से विधायक हैं, उनने मदद करी। सोनिया दून है पेटवाड़, उनने मदद करी। उसके साथ भाई दिलबाग डांडा जी हैं, उनने मदद करी। उमेद लोहान जी आए, उनने मदद करी। कैप्टन अभिमन्यु की तरफ तै मदद आई, सोनू चेयरमैन है भाई, डाटा तै हैं, उनने मदद करी। और भी जो साथी हैं जिनका नाम नहीं, जैसे वीर साहू हैं भाई, जो सपना के घर वाले हैं, बड़ा अच्छा लगा कि कलाकारी लाइन में और तो नहीं आए मेरे ख्याल तै, तो मेरे अंदाजे में एक एक कलाकारी लाइन तै जो भाई साहब आए थे, 2.5 लाख की मदद करके गए, वो चाहे 2,500 दे देंदे, मदद मदद हो, वो जोड़ के गए हैं, घटा नहीं गए, उनका भी मैं धन्यवाद करूं। हाँ बिल्कुल, जो भी आए, जिस महकमे तै भी आए, सबका धन्यवाद और गाम राम का धन्यवाद। जो विदेश में साथी बैठे, चाहे मेरे माध्यम तै और भाइयां माध्यम तै भेजे, सबका धन्यवाद भाई। अच्छा सोनू भाई, न्यू कहा करें भाई, फोन ने समाज बिगाड़ दिया, लेकिन एड़े इस परिवार की जान बचा दी जाती फोन ने। मैं अमित पहले ही दिन तै एक बात कहा करूँ हूँ भाई, हर चीज के दो पहलू होवे हैं, हर चीज के दो मतलब होवे हैं। आप गलत दिशा में जाओ, आपकी सोच गलत है, तो you phone आपके लिए गलत है। क्राइम भी तो इस फोन ने बढ़ाया है। अगर फोन नहीं थे उस टाइम पर, क्राइम कम थे। आज लोकेशन 1 मिनट में ठा के माणस ने मार दे हैं। आज बबलू की जिंदगी बचाई तो भी इस फोन ने बचाई। तो आप पर डिपेंड करे कि आप फोन का यूज किस तरीके से करने लग रहे हो। आज एड़े सदुपयोग हो गया, सदुपयोग ने America, Canada, Australia, Germany, Japan, Malaysia, कड़े कड़े तै रुपये खिंचवा दिए, तो ये सदुपयोग है। तो बेबे राम राम। राम राम भाई। आप कितोड़ तै आए हो? मैं बडनपुर तै आई हुई। अच्छा, आपने कुकर पता लगे भाई डाटा गाम? बेटी हूँ और कोत के पुराने बसंदे, ये कोत के ही है, बताओ है। हाँ, कोत की बेटी हूँ मैं और बडनपुर ब्याह रखी हूँ, रवां गुड़गांव हूँ। फिर आपने किस तरह बेरा लग गया भाई, एक नूनू बबलू? मैंने सबसे पहली वीडियो तेरी ये देखी थी भाई उस दिन है, कितने तारीख ने बनाई मैं? 10 से 15 दिन पहले की बात। हाँ, 10-15 दिन पहले। फिर वीडियो तेरी देखी थी जब, 9 तारीख को डाल दिए थे मैंने 51,000। तो उस टाइम मेरे पास टाइम नहीं था तो नहीं आ पाई थी। ये बच्चा की छुट्टी हो रही तो मैं काम बडनपुर आ रही थी, मैंने सोचा चल भाई एक बार मिल तो जरूर आवां, भाई मिलना भी जरूरी है। अच्छा, बबलू तो आज भी कोनी मिलण पाई, बबलू तो एडमिट करवा दिया। कोई ना भाई, दवाई जरूरी है, ठीक हो जाओगा। ये बबलू तो बाहर विदेश में ठीक होण जाओगा भाई, जाओ, ये म्हारे खातर कुकर है भाई। इसी चीज के लिए तो सारे प्रयास करें कि बबलू बाहर जाओ और ठीक होगा भाई। कोई ना, बबलू तो ठीक होगा जब मिल लेंगे उरे। हाँ भाई। आज हालात देखे थे आपने, किस तरह या माता जी रोण लग रही थी, जिसका तो आप खुद आए हो चल के ना इतनी दूर तक। हाँ, देखो गाम राम है ना, कुछ तो इस परिवार में खूबी है, सब इकट्ठे हो गए। नहीं, सबके लिए नहीं होंदे, बीमार तो बहुत दुनिया हुआ है, कुछ ना कुछ खास बात है। गाम का बंदा तभी साथ दिया करे जब परिवार में कुछ खास बात हो। कुछ तो ऐसा होगा इस परिवार में, वही गाम ने साथ देना चाहिए, तभी पूरा गाम, गाम के सारे लाग रहे हैं। क्योंकि झूठ और सच है ना, न्यू कहा करे, आदमी का मुंह पे दिख जाया करे, झूठा आदमी और सच्चा आदमी। आधे सब, 70% तो फेस इंप्रेशन ते पता लग जाए इंसान झूठ बोले कि सच बोले। नहीं, वीडियो तो बहुत बना फेक भाई, यहाँ वो मदद कर दो, ये कर दो, पता लग जाए। लेकिन और यहाँ ये वीडियो ये देखे कि यहाँ सच में जरूरत है। और एक बीमार आदमी की जीवन दान देना सबसे बड़ी है, क्योंकि जीण की किसकी इच्छा नहीं होती, सबकी इच्छा हो जीण की। अब पैसा का अभाव में मरे तो अपने समाज पे ये कलंक लगाओ, पैसा का अभाव में तो कितना, बहुत ज्यादा नहीं है ये अमाउंट, 1 करोड़ रुपये ज्यादा नहीं है। एक के घर तै 1000 रुपये आवे, कितने हो जाएंगे? और 1000 रुपये आजकल नॉर्मल, इतना ज्यादा पीछे नहीं है। एक सूट कम सिमा लो, के हुआ है, कुछ नहीं बिगड़ता। आप मेरी तो यह है, करा कटौती कहीं तो भी कर लो, जिसने कटौती कर। सही बात। हाँ, 1000-1200 का तो नॉर्मल सूट हो रखा है। 1000 मिला मिला के आज इतने हो गए, आज मिला के कितना बड़ा आज इस खाट पर तो बबलू हॉस्पिटल के अंदर पहुंच गया। हाँ, हाँ। जब ये तो 1000-1200 का नॉर्मल सूट हो रखा है, वे सारी जैसे ग्रामीण औरतें भी है, कोई भी है, और आजकल पेटीएम तो सबका हो रहा है, नहीं तो किसी ने, जिस पे सूट लेने जाओ उसे न कहते पेटीएम भेज दे वे, क्योंकि है ना, वो कई सूटा का काम करेगा और भगवान उस तो कई गुणा दिया करे। या मेरा तो कई बार देख चुकी हूँ मैं, और इतनी बड़ी मैं मालिक नहीं हूँ, लेकिन दिल बहुत बड़ा है मेरा। जहाँ न्यू जरूरत हो तो दिल खोल कर करया करूँ। ये नहीं कि बहुत ज्यादा कमाई है, ठीक है, बढ़िया काम है, लेकिन मदद अच्छे से करनी चाहिए। क्या हो जाएगा, 1-2 लाख रुपए कुछ नहीं मायने रखते। आज इंसान ठीक हो जाएगा भाई, आगे बैठे पाओगा ना, तो इसे में बहुत खुशी हो जाएगी भाई। ए दादी, उधर नो को एक भाई मेरा कौन सहारा बनेगा? अरे बेटा, मैं मेरा जुगाड़ कुकर बनेगा, कुकर बबलू ने अड़ते मैं ठाऊं, किसका धोरा लेके जाऊं? इतने ना मेरे पे इतने रुपये, ना मेरा सब कुछ पहला ही बिक गया। दादी, आज कितना हौसला हो रहा है? आज बहुत हौसला हो रहा है। आज इस हौसला कारण बबलू अस्पताल में पहुंच ली। मैं तो टेंशन रहा करती बीच में, थोड़ी बहुत तो कम हो जाएगी। हाँ, घणी कम होगी बेटा। घणी कम होगी। और इसी सी बेटी बेटे आवां से तो आपे कम होगी बेटा। और के तो, और तो आप आपके बेटे, मेरे सारा देश है बेटा का, मेरे बेटे सारे ऐसे हैं। हाँ, इतनी दूर दूर तो आदमी आए, हड़ा मिलण। के मिलण खातर आवां से, और भाई की मदद करी से ने, तो मैं तो इनकी इतनी दुआ करूँ ने, मैं तो इनको ये सदा ही सुखी रहूँ, इतनी दुआ करूँ, इतनी थोड़ी। अच्छा सोनू, मैं बात करूँ, आपने बहुत से समाज सेवा में बहुत आगे रहे हो, हमेशा देखा भी है, रंदे भी आए हो। हाँ। अच्छा, नु बताओ, इसी मदद पहली बार देखी होगी आपने, जो मतलब एकजुट होना नु सारा गाम राम। नहीं, देखो भाई, वह चीज है, मैं तो यूं कहूँ हूँ कि शायद कलयुग के दौर में एक अच्छा काम की शुरुआत होगी। देखो, एक बबलू नहीं है इस हरियाणा में या इस दुनिया में, इसे हजारों बबलू मिलेंगे। मैं यूं कहूँ, केवल डाटा वाले बबलू के लिए जिस तरीके का लोग और गांव एकजुट होया ना, या चीज उरे रोकियो ना, या एक अच्छी शुरुआत होगी। इस चीज ना आगे बढ़ाओ। जिस तरीके से भाई पहला मकान बनवाया करदे, 13-14 मकान बनवाए, फिर एक चीज दिमाग में आई, भाई साल में दो या तीन मकान बने हैं, कितने क बनवा पाओगे चैनल के माध्यम से? छात्र गांव तो शुरुआत हुई भाई, गांव की गांव में मदद होनी चाहिए अगर वास्तव में उतनी जरूरत है। छात्र गांव ने एक मदद बना, वाल्मीकि परिवार का था, वीडियो बनाई हमने। उसके बाद अलीपुरा गांव में जैसे एक माँ बेटा थे, वो कागज बोतल चुगया करदे, गंद में पड़े थे जमा। ओड़े मन्ने अपील करी कि भाई बाहर तो हम कोन मदद लेंदे, गांव ही बनवाओ। सरपंच का नाम लिया, सरपंच ने 21,000 रुपये रात ने गेड़ के मेरे लोग फोन कर दिया, अब मैंने शुरुआत कर दी। शुरुआत करने वाला चाहिए तो गांव राम बहुत बड़ी ताकत होवे है। इब चलो ठीक है, घणे रुपया की जरूरत थी भाई, इस करके ना मतलब हमने भी, पिछला एतवार ने यानी 11-12 दिन पहले रामरा का एक भाई है, 8 साल तक खाट पे मूंधा पड़ा है, रीढ़ की हड्डी टूट रही है, दिहाड़ी करया, घर आली का गठिया बा, उसकी आंगली मुड़ रही है। तीन बेटी हैं परिवार में, और 8 बाई 12 के एक कमरा में पांच जी न्यू कहा करें जिंदगी काट रहे हैं, जी नहीं रहे, उस तै न्यारी उनकै कोई जगह नहीं। इब उसका मकान की नींव रखवाई थी, उसके तुरंत बाद भाई बबलू का पता चला के मदद की शुरुआत होगी, सहयोग करना पड़ा। मैं वास्तव में बताऊं, नीम तो धरवाया, 31,000 रुपये मदद आई थी। उस दिन के बाद आज तक मैं दोबारा उस मकान में गया नहीं, काम चल रहा है, बंद हो रहा है। मेरे भीतर में न्यू है कि भाई ये तो 10 दिन बाद कर लेंगे, वो तो चौपाल में बैठे हैं। सारी मदद जो मैंने न्यू सोच रखी थी भाई, 4,93,000 में ओड़ै हमने पोकरी खेड़ी का एक भाई है विनोद, जिस तै ठेका दे रखा करीब 5 लाख में। ये बोलो तो मैंने एकले ने जिम्मेदारी ले रखी है, किसके ऊपर? समाज की ताकत के ऊपर जिम्मेदारी ले ली, बस समाज मेरा सहयोग करेगा, यो मकान बनवावांगे। लेकिन सच्चाई पूछो तो ओड़ै तो मैंने सारी मदद बबलू कानी डाइवर्ट कर दी। मखा भाई मकान में भी और भाई साथ देंगे, आज तक तो कड़ियां हीणी कोनी होण दी, कड़ियां खड़े होकर जो चीज मांग ली दूसरे खातर मांगी, खुद खातर नहीं। समाज ने वा चीज देई, हर बढ़ चढ़ के देई। इतना मन्नै ऊपर आला पे भरोसा है और इतना इस पब्लिक पे भरोसा है। लेकिन ओड़ै तो दिमाग में न्यू आया कि भाई मकान तो पांच है, ओड़ै 20 गुणा रुपये चाहिए हैं। तो जो ओड़ै चाहिए थी, मैंने फोन करके सारी बबलू कानी डाइवर्ट कराई। तो मतलब बड़ा अच्छा धन्यवाद भाई, 2-4 दिन में पीसे इकट्ठे हो जाते, दे दिया थे। लेकिन चलो ठीक है, बबलू की भी होगी और आज शाम ने फिर ओड़ै मकान में जावांगे, उस भाई खातर भी आवाज उठावांगे, उस भाई खातर भी और बहुत साथी हैं जो मदद करेंगे। और बड़ा अच्छा लग्या भाई, सबका धन्यवाद। और हम दोनों कहा इस मुहिम ने रुकण ना दियो। हरियाणा में इतनी जनसंख्या है, एक आदमी 1 रुपया देवे नी भाई, महीने के, हर रोज का 1 रुपया कहूं मैं, महीने के दिए आपने 30 रुपये, तो न्यू समझ लो पूरा हरियाणा अगर न्यू उठेगा तो महीने में 30 जिंदगी बचाओगे आप, साल में 360 जिंदगी बचाओगे, 365। लेकिन 30 रुपया में मेरे हिसाब से, मैं तो पिंदा नहीं, मन्नै इसा लागे बीड़ी का मंडल हो रहा होगा कोई 25-30 रुपया का, तो और है तो 30 रुपया दो मंडल पीने की टाल कर दियो। हर रोज अगर आप 1 रुपया दो, मैं उस चीज में विश्वास करूं, महाराजा अग्रसेन की एक नीति थी कि 1 रुपया एक ईंट दान दे दो, देण आला का कुछ नहीं जाओगा, लेण आला का 1-1 रुपया तै उसका रोजगार चल पड़ेगा और एक-एक ईंट तै उसका महल खड़ा हो जाएगा, यानी बूंद बूंद तै सागर भरे है भाई। तो वास्तव में 1 रुपया एक ईंट में बहुत ताकत है, तो इस ताकत ने बरकरार रखियो, समाज में एक मिसाल पैदा कर दी। अगर कल ने कोई और आसपास में कोई और बबलू है तो उसके लिए भी समाज न्यू खड़ा है, जो हाथ जोड़ के समाज तै गुजारिश है। और सोशल मीडिया के साथियां तै मैं एक चीज जरूर कहूंगा, बिल्कुल खुले शब्दां में, आप वीडियो बनाओ, आपका काम है कुछ बनाओ, लेकिन एक चीज जरूर कहूंगा भाई, आपने मजा आया होगा कि देख सोशल मीडिया की ताकत ने 1 करोड़ रुपया लोग बटले करवा दिए। आप कुछ भी कंटेंट है, कोई भी काम करो, भले ही व्यू थोड़े आओगे, कोई चक्कर कोनी, अपने 8 लाख फॉलोअर हैं, के बेरा 4000 जणियां ने वीडियो देखी हो, पर मदद तो लाखां में आण लाग रही है नी। आप मदद करणा ना छोड़ियो कदे भी, क्योंकि दिन रात 24 घंटे गाड़ी मोटरसाइकिल में घूमां तो ये दुआएं आपने सलामत रखेगी। निस्वार्थ, बदले में कुछ नहीं मिलेगा, लेकिन दुआएं जरूर मिलेगी। जरूर मदद करते रहियो भाई, सबका धन्यवाद। बिल्कुल भाई, जितने मीडिया वाले हैं, उनते मैंने भी हाथ जोड़े थे, उन्हां का झोली करी थी। मेरे जितने भी दर्शक देखने लग रहे हैं, उनते मेरा खूब सहयोग करा, मैं भी उनका तहे दिल से धन्यवाद करूँ हूँ। और मेरे मीडिया वाले साथियों का भी मैं तहे दिल से धन्यवाद करूँ भाई, मेरा एक फोन पे आए, इस परिवार का दोहराए, तो भाई अपने, मैं भी छोटा पत्रकार था, मेरे न्यू कोनी थी भाई, मेरे कारण इतनी बड़ी मदद पहुंच जाएगी आज या। तो भाई आप भी कोई भी मदद बनाओ भाई, वीडियो बनाओ, तो भाई मैं जरूर संपर्क करया करो। सारे मीडिया साथियों ने इकट्ठा करके बुलाया करो भाई, जरूर पहुंचांगे सारा, और मदद खातर आगे खड़े रहां, जिस तरह आज इस बबलू खातर सारे आप आगे खड़े हुए हैं। अच्छा बेबे, के कुछ कहना चाहो दर्शकों ने, मतलब कि इतनी उम्मीद रह के ना एड़ा इस परिवार ने या वीडियो बनवाई थी मेरे पे, या माता जी रोण लग रही थी मेरे धोरै, और आज उस उम्मीद के ऊपर खरे उतरन लग रहे हैं। भाई, समाज ने बहुत साथ दिया और इब्बे न्यू कहा करें, थोड़ी पुंजड़ी पुंजड़ी और रह रही है, 20-25 लाख की भी कमी है, क्योंकि बाहर यह बात फैल रही है कि क्योंकि ज्यादा पेमेंट आ गई ना, हो गए पूरे, पूरे होए होंदे, अभी कसर रह रही भाई। बेबे, मैं बताइए एक बार, हाँ। बता, इस परिवार ने भाई, जो मैं जब एड़ा आया था, न्यू कहा था भाई अमित, जितना खर्चा होगा एड़ा, जितनी गाम की कमेटी बन रही है, उन तीनों कहा था भाई, जितना खर्चा लगेगा, हमें खर्चे में काट के ना, जितने रुपये बचेंगे जी, हमें वो समाज का सामी टेक दें भाई, इतने रुपये टोटल बच गए, सारे पत्रकारां ने बुला के न्यू दे दें भाई, इतना हिसाब बचा है। तो किसी परिवार ने और ने गरीब परिवार ने मदद की जरूरत होगी नहीं। भाई, तो और इसमें अमित, एक बात मैं जरूर कहना चाहूंगा, देखो, मान लो इसकी इलाज पे भाई 60 लाख लगे, 70 लगे, 80 लगे, अगर रुपये बचे हैं, परिवार के पास कोई भी संसाधन नहीं है आमदनी का, ताई की मेरे हिसाब से बुढ़ापा पेंशन आवे, उस बुढ़ापा पेंशन तो घर नहीं चलेगा, जमीन नहीं है, यानी आमदनी का साधन नहीं है। इस भाई की गोली दवाई आगे भी चलेंगे, ताई की भी चले हैं, ताऊ की भी चले हैं। मैं तो कहूँ भाई, अगर न्यू एस्टिमेट हाल है कि भाई 2-4 लाख रुपये भाई 2-3 साल तक इस तरीके से, तो वो कोई घणी बड़ी बात नहीं। हाँ, मान ले 20 लाख बच गए, 25 25 लाख बच गए, 30 लाख बच गए रुपये मान लो, वो अलग चीज है भाई। बबलू के हाथ तै दान होंदा रहूगा, बबलू खुद जाके करदा रहूगा। ये तो बबलू के अबे लेके चला है बबलू ने, खुद लेके चला है। नहीं, लेके क्यों नहीं चले बबलू, यू काम करेगा ही। हाँ। क्योंकि लाखों लोगों की दुआ ने बबलू बचाया है, तो बबलू में दुआ ने प्राण डाले हैं, तो बबलू भी किसी न किसी और खातर दुआ देने जाओगा तो उसके प्राण जरूर बचेंगे। दुनिया का पैसा दिया तो मैं भी करूंगा। हैं, बबलू ने भी कहा, इतनी दुनिया का पीसा मेरे पास हुआ तो मैं भी सेवा करूंगा किसी की। कुण सा बड़ा करूं, चाहे सेवा जरूर करूंगा। फिर किडनी बदल मेरे पास पैसे नहीं होंगे तो कुण सा बड़ा सेवा करूं मैं, मैं सेवा जरूर करूंगा। चलो भाई, वीडियो ने शेयर करियो और जो भी आगे की प्रोसेस रहंदी रहोगी, आप लोग बताते रहांगे। कितने रुपया का एस्टिमेट डॉक्टर ओड़ तै बना के देवे हैं, वो भी आपने बतावांगे, और कितने टोटल आ गया है सारा, वो भी आपने बतावांगे। कितने रुपए की और जरूरत पड़ेगी या फिर हम मदद रुका देंगे, वीडियो के माध्यम से आप तक बता देंगे भाई। हाँ, बिल्कुल। बहुत, कई लोग कह रहे हैं कि बहुत पैसे आगे, दिखण में लागे ये पूरे नहीं हुए भाई, जब पूरे हो जाओगे तो अपने आप ही मदद के लिए कह देंगे, भाई बबलू के लिए पूरा हो गया अमाउंट, अब बंद कर दो। चलो भाई, वीडियो ने शेयर कर दियो और मिलते किसी नेक्स्ट अपडेट के साथ। तब तक के लिए जय जवान, जय किसान।